तख्ती नंबर 3 हुरूफ का ततिम्मा हुरूफ मुक़त्तआत अलिफ लाम मीम अलिफ लाम मीम अलिफ लाम मीम صاد अलिफ लाम मीम صاد अलिफ लाम रा अलिफ लाम रा अलिफ लाम मीम रा अलिफ लाम मीम रा काफ हा या आइन صاد काफ हा या आइन صاد طه طه طاسيم ميم طاسيم ميم طاسين طاسين ياسين ياسين صاد صاد حميم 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 عين سين قاف حميم عين سين قاف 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 نون نون ألف لام
لام ميم الله ألف لام ميم الله